सजण सावण मींहं जी आगम कयो अचनि। सजण सावण मींहं जी आगम कयो अचनि, आऊं मुंहिंजा तन इंजलट थी उभरां। माना असां बि ॾाढो सिखियासीं पहिरियों ॻाल्हि मींहं जे लाइ। ऐं असांजे सिंध में तमामु घणा मींहं हुआ। मींहुं शुरू थी वियो आहे। हाणे इहो पहिरीं हवा हुई ऐं गोड़ हो। हाणे जेका वरी गोड़ बि वेझी थींदी अचे, ॼण त कोई ॼञ आहे वठो पई अचे। ऐं धरती जेको इहा कुहार आहे उहे असांजे ॻोठ ते बि मींहुं जेका मरी जबलनि खे ककरनि खाह कई आहे अचनि पिया। ऐं साईं ऐं आऊं जेका बीठा आहियूं छित ते सिॼीअ थेली जेका आहे तो ककर चढ़िया आहिनि ऐं घुड़ंदा ऐं गजंदा था अचनि। ऐं हिन ही जेको आहे कुंड अची वई आहे। या ही जेके पुछां जेके पहाड़ ॾिसण में अचनि पिया, इहे कमनि इहे कोहमरी आहे, इहे मरी जा कोह। हिन ही जेको आहे पुछां जेको आहे ॾखिण आहे।